भाई जय हिंद। जब बचपन में जब छोट रहला त माई बाप खातिर इतना प्यार दुलार रहेला, कौनो ओकर सीमा नहीं है। अगर लड़का के थोड़ा सा भी तकलीफ होला त माई बाबू के आँख से आंसू गिर लगेला और लड़का के प्रति बहुत प्यार रखेला। जब लड़का बड़ हो जाला तो जिम्मेवारी बढ़ जाला, तो जब घर से महतारी बाप लोग जब घर से लड़का के जब विदा करेला ना, महतारी बाप भी रोवेला, साथ में लड़का भी रोवेला। घर से आगे का मन ना करेला, लेकिन जीविका पेट के जीविका और जिम्मेवारी से जूझ के और हल करे खातिर आगे के पड़ला। वैसे ही प्लांट में अइला के बाद से हमनी के साथ हेल्पर जब आवेलन सब काम सीखेलन सब, और जब काम सीख के जालन स ना, वो दिन हेल्पर भी रोवेला और बेल्डर बन जाए तो भाई हमनों के आँख से आंसू तो आई जाला, तकलीफ होकेला, दिल रोवे लागेला, लेकिन मन के मनावे के पड़ेला। ये कहानी बा भाई।